कुंभज ऋषि जी द्वारा या अगस्त्य जी द्वारा श्री राम जी की स्तुति मुनि मुसुका जानी तुम रे भजन अघारी जानो महिमा कछुक तुम्हारी उमरी तरु बिशाल तव माया फल ब्रह्मांड अनेक निकाया जीव चराचर जन्तु समाना भीतर बसहि न जानहि आना ते फलभच्चक कठिन कराला तव भैडरत सदा सौ काला ते तुम सकल लोकपति साई पूछेउ मोहि मनुजकी नाइ यह वरमा मागौ कृपानिकेता बसं हृदय श्रीअनुज समेता अभिरल भक्तिबिरति सत्सङ्गा चरण सरोरुह प्रीति अभङ्गा यद्यपि ब्रह्म अखण्ड अनन्तानुभव गम्य भजै जहि सन्ता अस तव रूप बखानौ जानौ फिरि फिरि सगुन ब्रह्म रतिमानौ सन्तत दसन देउ बढायि ताते मोहि पूछौ रघुराइ हे प्रभु परम मनोहर ठाउ पावन पञ्चबटी तेहि नाऊ दण्डक वन पुनीत प्रभु करहु। उग्र उग्रसाप मुनि कर हरहु बासकर उतः रघुकुलराया कीजे सकल मुनिन परदाया